हरि ओम। काती रो महीनो लागो है, इण वास्ते आपने मैं बहुत ही बढ़िया एक काती महात्म्य री बढ़िया कहानी सुनाऊं। बहुत पुरानी कहानी है, मोरे बामणों रा बाईसा कहवता। इने सुनजो और लाइक शेयर जरूर करजो। कृष्ण भगवान रो के राई दामोदर नाम क्यों पड़ियो? जणे आ बात बताई कि भाई एक राई नाम री लड़की हती ब्राह्मणों री। ब्राह्मणों री बेटी हती जो वा बड़ी भगवान री भगत हती, बचपन हूँ भगवान रो भजन करती। ज्यूं ज्यूं बड़ी री व्रत उपास कठे भजनों में हर जगह वा भगवान रा काम में बहुत ज्यादा भाग लेवती। वा माँ भी विणी ज्ञानी हती, ब्राह्मण पहली रा बहुत ज्ञानी, भजनी, हर चीज रो त्याग करता। वा सा ज्यूं ज्यूं वा बच्ची बड़ी रे, मोटी रेवे न वा ब्राह्मणों रो घर रे, जो गांव रे मायने पहली रा जमाना में एड़ी रीत रहती, जिण टाइम लाटा आवता नी, बाजरी रा, गंवों रा, जण बेरा माथे जावता, खेत में जावता, जठे जठे ब्राह्मण जावता, वठे वठे वे बड़ो आदर करता, आदर करता। और गेहूं रहता तो गेहूं रा दो पूला देता, और हिटियों ने मूंग मोठ ने ए रहता तो बाजरी री हिटियों दे देता, थोड़ा मूंग मोठ बाढ़ियोड़ा दे देता। यूं करता करता वे घरे लावती और आपरो काढ़ कढ़ाइन वे ब्राह्मण गुजारो करता। वा विण बच्ची रे बाप तो हो कोनी, माँ ईज हती। दोई माँ बेटियां आपरे जावती, जजमान देवता जको लावता ने आपरो गुजारो करती। वा सा काती रो महीनो आयो, काती रो महीनो आयो जण काती नावण लागी है। काती नावण लागी जण वा कियो, माँ मैं ही काती नाऊं। के काती रो बड़ो ही पुण्य है, काती रे में बेगो उठन नहावणो, स्नान कर ब्रह्म मुहूर्त में 4 हूँ 7 रे बीच में मंदिर जावणो, तुलसा जी ने जल चढ़ावणो, दीवो करणो, तुलसा जी रो श्रृंगार करणो, तुलसा जी रा भजन गावणा, कृष्ण भगवान रा भजन गावणा, मंदिर जावणो, ये सब बातां बतायोड़ी और काती री कथा कहानी की भी कहनी और सुननी। वा बच्ची काती नायो, काती नायो आराम हूँ इतो भजन करन लागी। एक दिन एड़ो का जोग रेवे जको हिटियां काढ़ती रेवे बाजरी, ओ काती रा महीनो हीज हतो, बाजरी री हिटियां काढ़ती रेवे जको इने कूटती रेवे, कूटे जको एक फो आइन आंख रे में पड़ जावे। आंख रे में पड़ जावे सा, आंख तो एड़ी मोटी रेगी। करता करता अटीला देसी वेसी इलाज, पहली रा जमाना में देसी इलाज हीज वेता, के वेद बीजा रहता। देसी इलाज माँ घणा ही करिया, पण आंख रहती रहती दूजोड़ी आंख ही खराब होगी। राई बहुत फूट री हती, पर सतियों रा रोम जी से लेवे एक बार तो। वा दोई आंखियां इतनी खराब वेगी विनी, आंधी वेगी। अब वा माँ इतनी दुखी रियोड़ी, एक तो घर में गरीबी और एक अब बेटी आंधी वेगी, अब इने कुण लेगी? बिने बेटी ने भगवान रे माथे बड़ो भरोसो, राई ने। राई के माँ चिंता मत कर, भगवान आवेला और मारो उद्धार करेला, तू चिंता नी कर माँ, मारा आंखियां ठीक वेई। एक दिन एड़ो वियो संजोग जो कृष्ण भगवान आया, कियो भाई मैं फिरिया न आइन राई रे घरे आया, कियो भाई मैं वेद हूँ। कियो काई नाम भाई? के मारो दामोदर नाम है और मैं वेद हूँ। किने भी आंखियों बीजी खराब रियोड़ी रहे तो मैं ठीक कर दूं। ए बावजी पगे पड़िया वेद जी, घर में पधारो, मारे बेटी आंधी वेगी, मारे बेटी री आंखियों हवल करो। बा कियो के आंखियों तो मैं हवल कर दूं, पर एक नियम है। कियो काई भाई? कियो थार बेटी ने मन परणावे जण रे। ए भाई, थने कीकर परणाऊं? थे वेद जी कोई ठा कोई जात रा, कोई ठा कठूं आया, मैं थोने जाणू नी, पछाणू नी। मारे एक बेटी रो सारो न आई थोने परणाई देऊं जण मैं काई करूं, थे कोई ठा कठे ली जाओ। कियो नी, नी, मैं घराना वालो हूँ। और देख लो थारी बेटी ने अगर हूजती करनी रहे तो मने परणावता रहो तो मैं कर दूं, और नीतर पछे थे जाणो और बेटी जाणे। वा सा विचार करियो थोड़ी देर जण कियो आंधी ने लेन काई करूं, जिंदगी भर इनी जिंदगी खराब है जाई। और म्हारा बुढ़ापा में इणी सेवा कुण करी? विचार कर कर आय ने कियो, भाई रे, परणाय देऊं आगे थने। ओ पहलो भाग है, दूसरो भाग आपने मैं काले सुणाऊंला।